जय श्रीमन नारायण, जय श्री राम। आई रहे के फिर से एक बार मानस भजन की ओर ले चलते नहीं। बात तो समय के बाद जौना समय मर्यादा पुरुषोत्तम भगवान रामचंद्र जी जनकपुर में जाके धनुष भंग करके जनक नंदनी सीता के गला में जयमाला डाल दे। चारों तरफ जय जयकार होता है। मुनि विश्वामित्र के आदेशानुसार महाराज जनक जी अपना दूत लोग से पाती लिख के अवधपुर भेजते नहीं। दूत लोग पाती लेके अवधपुर पहुंचता लोग। मानस में बाबा लिखत है, पहुंचे दूत रामपुर पावन, हर्ष नगर बिलो की सुहावन। भूप द्वार तिन्ह खबर जनाई, आनहि नृप दशरथ ही बोलाई। दूत लोग अवधपुर पहुंचल। महाराज धीराज दशरथ जी के मालूम है कि कुछ दूत लोग आइल बा लोग, तो अपना दूत के द्वारा अपना महल में बोलवैली। आ दूत लोग से कहनी कि हे दूत लोग, तू लोग के हवा लोग, कहाँ से आइल बड़ा लोग, के भेजले बा। दूत लोग कहलो कि महाराज के प्रणाम। हे महाराज, हई पाती लीही, आ हमनी के हई जा, कहाँ से आइल बनी जा, काहे खातिर आइल बनी जा। अब सुनी रुआ के हमके बताओ तनी। दूत लोग कहत लो का, हम तो पाती लेके आइल बानी पार से। हे महाराज सुनी, हमनी के काहे खातिर आइल बनी जा, के भेजले बा। हम तो पाती लेके आइल बानी पार से, राजा जनक दरबार से ना। ओह पार से ना हो, ओह पार से ना। ओह पार से ना हो, ओह पार से ना। हम तो पाती लेके आइल बानी पार से, राजा जनक दरबार से ना। हे महाराज सुनी, कहता लो का, हमारा राजा जनक के धिया, जिनकर नाम पड़ल बातिया। हमारा राजा जनक के धिया, जिनकर नाम पड़ल बातिया। उनकर शादी हुई है, उनकर शादी हुई है कोशिला राजकुमार से, राजा जनक दरबार से ना। हम तो पाती लेके आइल बानी पार से, राजा जनक दरबार से ना।
या के शांति रूप जब जनले राजा जनक धनुष प्रण ठनले या के शांति रूप जब जनले राजा जनक धनुष प्रण ठनले रचना रचले रचना रचले दिया प्रेमवर के विचार राजा जनक दरबार पे बात लेके आई बानियो पार राजा जनक दरबार पे सीता जी के असली रूप जान के राजा जनक जी कठिन धनुष प्रण कर दिहले कि जे धनुष तूरी ओकरे से हम अपना पुत्री के विवाह करब। ई बात सुन के देश विदेश से राजा महाराजा लोग आई, लेकिन केहू से धनुष उठे के बाद छोड़ दी महाराज धनुष हिलल तक दूत लोग कहत लोग का जुटले बड़े बड़े बट भूप धनुषा देख के बैठे चुप केहू से धनुष नहीं खे उठत महाराज कि हम की आँखी देखनी जाऊ तो जुटले बड़े बड़े बट भूप धनुषा देख के बैठे चुप उठल नाही हे महाराज तो धनुषा उठल नाही कौनो वीर बरियार राजा जनक दरबार हम तो पापी लेके आइल बानी पार राजा जनक दरबार हे महाराज और बा अतने ना जब धनुष ना उठल के होते तब का भइल सुनी राजा जी दूत लोग के बात सुन के हर्षित आ दूत लोग कहत सुनी महाराज राजा रौरे एगो लाल बोल धनुष तूरी जय माल तीनों त्रिलोक में जय जयकार कह दिले कहत हे राजन सुनी राजा रौरे एगो लाल पवल धनुष तूरी जय माल तीनों लोक गरजा तीनों लोक गरजल उनकर जय जयकार राजा जनक दरबार पाप लेके आई बानियो पार राजा जनक दरबार ओह पार से ना हो ओह पार से ना ओह पार से ना हो ओह पार से ना हम तो पानी लेके आइल बानी पार से राजा जनक दरबार से ना हम तो पानी लेके आइल बानी पार से राजा जनक
जा जनक दरबार